श्री षोडश गणपति स्तोत्रम्। प्रथमं बालविघ्नेशं, द्वितीयं तरुणं तथा तृतीयं भक्तविघ्नेशं, चतुर्थं वीरविघ्नकं, पंचमं शक्तिविघ्नेशं, षष्ठं ध्वजगणाधिपं, सप्तमं पिङ्गलं देवं तथा चोच्छिष्टनायकम्, नवमं विघ्नराजेन्द्रं, दशमं श्रीप्रदायकम्, एकादशं तु हेरम्बं, द्वादशं लक्ष्मीनायकं, त्रयोदशं महासंज्ञं भुवनेशं, चतुर्दशं नृताख्यं, पंचदशं षोडशोर्ध्वगणाधिपम्। प्रथमं बालविघ्नेशं, द्वितीयं तरुणं तथा तृतीयं भक्तविघ्नेशं, चतुर्थं वीरविघ्नकं, पंचमं शक्तिविघ्नेशं, षष्ठं ध्वजगणाधिपं, सप्तमं पिङ्गलं देवं तथा चोच्छिष्टनायकम्, नवमं विघ्नराजेन्द्रं, दशमं श्रीप्रदायकम्, एकादशं तु हेरम्बं, द्वादशं लक्ष्मीनायकं, त्रयोदशं महासंज्ञं भुवनेशं, चतुर्दशं नृताख्यं, पंचदशं षोडशोर्ध्वगणाधिपम्। प्रथमं बालविघ्नेशं, द्वितीयं तरुणं तथा तृतीयं भक्तविघ्नेशं, चतुर्थं वीरविघ्नकं, पंचमं शक्तिविघ्नेशं, षष्ठं ध्वजगणाधिपं, सप्तमं पिङ्गलं देवं तथा चोच्छिष्टनायकम्, नवमं विघ्नराजेन्द्रं, दशमं श्रीप्रदायकम्, एकादशं तु हेरम्बं, द्वादशं लक्ष्मीनायकं, त्रयोदशं महासंज्ञं भुवनेशं, चतुर्दशं नृताख्यं, पंचदशं षोडशोर्ध्वगणाधिपम्। प्रथमं बालविघ्नेशं, द्वितीयं तरुणं तथा तृतीयं भक्तविघ्नेशं, चतुर्थं वीरविघ्नकं, पंचमं शक्तिविघ्नेशं, षष्ठं ध्वजगणाधिपं, सप्तमं पिङ्गलं देवं तथा चोच्छिष्टनायकम्, नवमं विघ्नराजेन्द्रं, दशमं श्रीप्रदायकम्, एकादशं तु हेरम्बं, द्वादशं लक्ष्मीनायकं, त्रयोदशं महासंज्ञं भुवनेशं, चतुर्दशं नृताख्यं, पंचदशं षोडशोर्ध्वगणाधिपम्। प्रथमं बालविघ्नेशं, द्वितीयं तरुणं तथा तृतीयं भक्तविघ्नेशं, चतुर्थं वीरविघ्नकं, पंचमं शक्तिविघ्नेशं, षष्ठं ध्वजगणाधिपं, सप्तमं पिङ्गलं देवं तथा चोच्छिष्टनायकम्, नवमं विघ्नराजेन्द्रं, दशमं श्रीप्रदायकम्, एकादशं तु हेरम्बं, द्वादशं लक्ष्मीनायकं, त्रयोदशं महासंज्ञं भुवनेशं, चतुर्दशं नृताख्यं, पंचदशं षोडशोर्ध्वगणाधिपम्। प्रथमं बालविघ्नेशं, द्वितीयं तरुणं तथा तृतीयं भक्तविघ्नेशं, चतुर्थं वीरविघ्नकं, पंचमं शक्तिविघ्नेशं, षष्ठं ध्वजगणाधिपं, सप्तमं पिङ्गलं देवं तथा चोच्छिष्टनायकम्, नवमं विघ्नराजेन्द्रं, दशमं श्रीप्रदायकम्, एकादशं तु हेरम्बं, द्वादशं लक्ष्मीनायकं, त्रयोदशं महासंज्ञं भुवनेशं, चतुर्दशं नृताख्यं, पंचदशं षोडशोर्ध्वगणाधिपम्। प्रथमं बालविघ्नेशं, द्वितीयं तरुणं तथा तृतीयं भक्तविघ्नेशं, चतुर्थं वीरविघ्नकं, पंचमं शक्तिविघ्नेशं, षष्ठं ध्वजगणाधिपं, सप्तमं पिङ्गलं देवं तथा चोच्छिष्टनायकम्,
नवमं विघ्नराजेन्द्रं दशमं श्रीप्रदायकम् एकादशं तु हेरम्बं द्वादशं लक्ष्मीनायकम् त्रयोदशं महासंज्ञं भुवनेशं चतुर्दशं नृताख्यं पञ्चदशं षोडशोर्ध्वगणाधिपम् प्रथमं बालविघ्नेशं द्वितीयं तरुणं तथा तृतीयं भक्तविघ्नेशं चतुर्थं वीरविघ्नकं पञ्चमं शक्तिविघ्नेशं षष्ठं ध्वजगणाधिपं सप्तमं पिङ्गलं देवं तथा चोच्छिष्टनायकम् नवमं विघ्नराजेन्द्रं दशमं श्रीप्रदायकम् एकादशं तु हेरम्बं द्वादशं लक्ष्मीनायकम् त्रयोदशं महासंज्ञं भुवनेशं चतुर्दशं नृताख्यं पञ्चदशं षोडशोर्ध्वगणाधिपम् प्रथमं बालविघ्नेशं द्वितीयं तरुणं तथा तृतीयं भक्तविघ्नेशं चतुर्थं वीरविघ्नकं पञ्चमं शक्तिविघ्नेशं षष्ठं ध्वजगणाधिपं सप्तमं पिङ्गलं देवं तथा चोच्छिष्टनायकम् नवमं विघ्नराजेन्द्रं दशमं श्रीप्रदायकम् एकादशं तु हेरम्बं द्वादशं लक्ष्मीनायकम् त्रयोदशं महासंज्ञं भुवनेशं चतुर्दशं नृताख्यं पञ्चदशं षोडशोर्ध्वगणाधिपम् प्रथमं बालविघ्नेशं द्वितीयं तरुणं तथा तृतीयं भक्तविघ्नेशं चतुर्थं वीरविघ्नकं पञ्चमं शक्तिविघ्नेशं षष्ठं ध्वजगणाधिपं सप्तमं पिङ्गलं देवं तथा चोच्छिष्टनायकम् नवमं विघ्नराजेन्द्रं दशमं श्रीप्रदायकम् एकादशं तु हेरम्बं द्वादशं लक्ष्मीनायकम् त्रयोदशं महासंज्ञं भुवनेशं चतुर्दशं नृताख्यं पञ्चदशं षोडशोर्ध्वगणाधिपम् प्रथमं बालविघ्नेशं द्वितीयं तरुणं तथा तृतीयं भक्तविघ्नेशं चतुर्थं वीरविघ्नकं पञ्चमं शक्तिविघ्नेशं षष्ठं ध्वजगणाधिपं सप्तमं पिङ्गलं देवं तथा चोच्छिष्टनायकम् नवमं विघ्नराजेन्द्रं दशमं श्रीप्रदायकम् एकादशं तु हेरम्बं द्वादशं लक्ष्मीनायकम् त्रयोदशं महासंज्ञं भुवनेशं चतुर्दशं नृताख्यं पञ्चदशं षोडशोर्ध्वगणाधिपम् प्रथमं बालविघ्नेशं द्वितीयं तरुणं तथा तृतीयं भक्तविघ्नेशं चतुर्थं वीरविघ्नकं पञ्चमं शक्तिविघ्नेशं षष्ठं ध्वजगणाधिपं सप्तमं पिङ्गलं देवं तथा चोच्छिष्टनायकम् नवमं विघ्नराजेन्द्रं दशमं श्रीप्रदायकम् एकादशं तु हेरम्बं द्वादशं लक्ष्मीनायकम् त्रयोदशं महासंज्ञं भुवनेशं चतुर्दशं नृताख्यं पञ्चदशं षोडशोर्ध्वगणाधिपम् प्रथमं बालविघ्नेशं द्वितीयं तरुणं तथा तृतीयं भक्तविघ्नेशं चतुर्थं वीरविघ्नकं पञ्चमं शक्तिविघ्नेशं षष्ठं ध्वजगणाधिपं सप्तमं पिङ्गलं देवं तथा चोच्छिष्टनायकम् नवमं विघ्नराजेन्द्रं दशमं श्रीप्रदायकम् एकादशं तु हेरम्बं द्वादशं लक्ष्मीनायकम् त्रयोदशं महासंज्ञं भुवनेशं चतुर्दशं नृताख्यं पञ्चदशं षोडशोर्ध्वगणाधिपम् प्रथमं बालविघ्नेशं द्वितीयं तरुणं तथा
तृतीयं भक्तविघ्नेशं चतुर्थं वीरविघ्नकं पंचमं शक्तिविघ्नेशं षष्ठं ध्वजगणाधिपं सप्तमं पिङ्गलं देवं तथा चोच्छिष्टनायकम् नवमं विघ्नराजेन्द्रं दशमं श्रीप्रदायकम् एकादशं तु हेरम्बं द्वादशं लक्ष्मीनायकम् त्रयोदशं महासंज्ञं भुवनेशं चतुर्दशं नृताख्यं पंचदशं षोडशोर्ध्वगणाधिपम् प्रथमं बालविघ्नेशं द्वितीयं तरुणं तथा तृतीयं भक्तविघ्नेशं चतुर्थं वीरविघ्नकं पंचमं शक्तिविघ्नेशं षष्ठं ध्वजगणाधिपं सप्तमं पिङ्गलं देवं तथा चोच्छिष्टनायकम् नवमं विघ्नराजेन्द्रं दशमं श्रीप्रदायकम् एकादशं तु हेरम्बं द्वादशं लक्ष्मीनायकम् त्रयोदशं महासंज्ञं भुवनेशं चतुर्दशं नृताख्यं पंचदशं षोडशोर्ध्वगणाधिपम् प्रथमं बालविघ्नेशं द्वितीयं तरुणं तथा तृतीयं भक्तविघ्नेशं चतुर्थं वीरविघ्नकं पंचमं शक्तिविघ्नेशं षष्ठं ध्वजगणाधिपं सप्तमं पिङ्गलं देवं तथा चोच्छिष्टनायकम् नवमं विघ्नराजेन्द्रं दशमं श्रीप्रदायकम् एकादशं तु हेरम्बं द्वादशं लक्ष्मीनायकम् त्रयोदशं महासंज्ञं भुवनेशं चतुर्दशं नृताख्यं पंचदशं षोडशोर्ध्वगणाधिपम् प्रथमं बालविघ्नेशं द्वितीयं तरुणं तथा तृतीयं भक्तविघ्नेशं चतुर्थं वीरविघ्नकं पंचमं शक्तिविघ्नेशं षष्ठं ध्वजगणाधिपं सप्तमं पिङ्गलं देवं तथा चोच्छिष्टनायकम् नवमं विघ्नराजेन्द्रं दशमं श्रीप्रदायकम् एकादशं तु हेरम्बं द्वादशं लक्ष्मीनायकम् त्रयोदशं महासंज्ञं भुवनेशं चतुर्दशं नृताख्यं पंचदशं षोडशोर्ध्वगणाधिपम् प्रथमं बालविघ्नेशं द्वितीयं तरुणं तथा तृतीयं भक्तविघ्नेशं चतुर्थं वीरविघ्नकं पंचमं शक्तिविघ्नेशं षष्ठं ध्वजगणाधिपं सप्तमं पिङ्गलं देवं तथा चोच्छिष्टनायकम् नवमं विघ्नराजेन्द्रं दशमं श्रीप्रदायकम् एकादशं तु हेरम्बं द्वादशं लक्ष्मीनायकम् त्रयोदशं महासंज्ञं भुवनेशं चतुर्दशं नृताख्यं पंचदशं षोडशोर्ध्वगणाधिपम् प्रथमं बालविघ्नेशं द्वितीयं तरुणं तथा तृतीयं भक्तविघ्नेशं चतुर्थं वीरविघ्नकं पंचमं शक्तिविघ्नेशं षष्ठं ध्वजगणाधिपं सप्तमं पिङ्गलं देवं तथा चोच्छिष्टनायकम् नवमं विघ्नराजेन्द्रं दशमं श्रीप्रदायकम् एकादशं तु हेरम्बं द्वादशं लक्ष्मीनायकम् त्रयोदशं महासंज्ञं भुवनेशं चतुर्दशं नृताख्यं पंचदशं षोडशोर्ध्वगणाधिपम् प्रथमं बालविघ्नेशं द्वितीयं तरुणं तथा तृतीयं भक्तविघ्नेशं चतुर्थं वीरविघ्नकं पंचमं शक्तिविघ्नेशं षष्ठं ध्वजगणाधिपं सप्तमं पिङ्गलं देवं तथा चोच्छिष्टनायकम् नवमं विघ्नराजेन्द्रं दशमं श्रीप्रदायकम् एकादशं तु हेरम्बं
द्वादशं लक्ष्मीनायकम् त्रयोदशं महासंज्ञं भुवनेशं चतुर्दशं नृताख्यं पञ्चदशं षोडशोर्ध्वगणाधिपम् प्रथमं बालविघ्नेशं द्वितीयं तरुणं तथा तृतीयं भक्तविघ्नेशं चतुर्थं वीरविघ्नकं पञ्चमं शक्तिविघ्नेशं षष्ठं ध्वजगणाधिपं सप्तमं पिङ्गलं देवं तथा चोच्छिष्टनायकम् नवमं विघ्नराजेन्द्रं दशमं श्रीप्रदायकम् एकादशं तु हेरम्बं द्वादशं लक्ष्मीनायकम् त्रयोदशं महासंज्ञं भुवनेशं चतुर्दशं नृताख्यं पञ्चदशं षोडशोर्ध्वगणाधिपम्